बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। इंशाअल्लाह आज की वीडियो आपको बहुत हिम्मत और हौसला देगी, क्योंकि जब भी हम कुरान के ज़रिए बात करते हैं तो हम कितनी ही गम, दुख और मायूसी में क्यों ना हो, कुरान को सुनने से, कुरान से बातें कर लेने से दिमाग में एक पॉजिटिविटी पैदा होती है, एक ऐसी तसल्ली मिलती है जो किसी इंसान के मिलने से नहीं मिलती। अल्लाह ताला ने कितनी अच्छी अच्छी खुशखबरियाँ सुनाई हैं, हमें निशानियाँ दी हैं हमें। अगर वो हमारी ज़िंदगी में शामिल हो जाएं तो हमारी ना सिर्फ आजमाइशों को ख़त्म करने का रास्ता बताएगा, बल्कि बेपनाह नेमतों से नवाजेगा, मौजज़ों के दरवाज़े खोलेगा। कुरान पाक मौजज़ों से भरी हुई एक किताब है, जिसमें कदम कदम पर अल्लाह ताला अपने बंदों को अपने मौजज़ों का दीदार करवाते हैं। जो अल्लाह पाक इस किताब में अपने मौजज़ों का जिक्र कर रहा है, तो क्या अल्लाह ताला को फ़िक्र नहीं होगी कि मेरे बंदे ऐसी ऐसी मुश्किल में घिरे हैं जिनकी इन्हें समझ भी नहीं आ रही। और बाज़ तो ऐसे भी होंगे जो सोचते होंगे इस मुश्किल से आखिर निकला कैसे जाए। बेशक अल्लाह अपने बंदों से मोहब्बत करता है, जब ही तो अल्लाह ताला ने कुरान पाक में तरीके कार को बता दिया है और हम तक पहुंचाता है ताकि हम इस पर अमल करें। अल्लाह ताला तो हर कदम पर हमारी मदद ही करता है, बल्कि हम ही खुद कुरान पाक से मदद नहीं ले रहे होते। ज़िंदगी में आजमाइश का ऐसा मकाम आता है कि बंदा हर अमल कर रहा होता है, लेकिन दरवाजे खुलते नज़र नहीं आ रहे होते। बंदा सोचता है कि मैं तो 5 वक्त की नमाज़ पढ़ता हूँ, वजीफ़े भी करता हूँ, हर वो काम करता हूँ जो मुझसे मुमकिन है, अल्लाह को राज़ी करने वाला वो मैं करता हूँ, लेकिन ना जाने क्यों खुशियाँ नसीब ही नहीं हो रही, मौज़े क्यों नहीं हो रहे हैं। इंशाअल्लाह आज की वो निशानियाँ और वो अमल आप लोगों की इतनी मदद करेगा कि आप इस वक्त कितनी ही मायूस क्यों ना हो, आपको बहुत ज़्यादा मोटिवेशन मिलेगा, और वो भी कुरान पाक की रहबरी से, और ख़ुद आप मौजज़े होते हुए देखेंगे अपनी ज़िंदगी में। लेकिन देखें, आप अपनी दुआ को लेकर ज़्यादा मायूस और परेशान ना हो। ये जो बेहद मुश्किल और आजमाइश का वक्त है ना, ये कभी भी मुस्तकिल नहीं होता। इंसान की अकल बहुत महदूद है, वो अगर चाहे भी तो अपने हालात और आजमाइश को समझ नहीं पाता, क्योंकि ये सब वो सोचता है कि मेरे साथ क्यों हो रहा है और आखिर इस सब के पीछे क्या वजह है। तो ऐसे हालात जो आपकी समझ से बिल्कुल बाहर होंगे, तो यकीन जानिए वो परमानेंट नहीं होगा। इसमें जो अल्लाह ने आपसे काम लेना होगा वो लेकर रहेगा, जो आपको बदला देना होगा वो देकर रहेगा। वो आपको सिखाता है, और जो चीज़ उसने अपने वक्त पर मुकर्रर की है वो अता कर देगा। जिस दुआ को लेकर तुम मायूस हो जाते थे, इसकी वजह यही थी, जिसकी वजह से मैं कबूलियत के दरवाजे नहीं खोल रहा था। बस आपने बेसब्रा नहीं हो जाना, जल्दी ना मचाएं, क्योंकि अल्लाह आपको आपकी दुआ से भी लाजमी आजमाएगा। वो हर उस चीज़ से आजमाएगा जो आपकी दुआओं का हिस्सा है। अल्लाह ऐसा इसलिए करता है क्योंकि दुआएं तवक्कुल की दलील होती हैं, क्योंकि इसने साफ कहा है कि तुमने कहा ईमान लाया तो तुम्हें लाजमी आजमाया जाएगा। जब आप यकीन का दामन थाम कर दावा करते हैं तो सबसे पहले इस यकीन की गवाही आपके दिल से ली जाती है, इसलिए हर उस चीज़ को आपसे दूर किया जाता है जिसके बगैर आपको अपनी ज़िंदगी बेमैनी लगती है। आपके सांसों की वजह छीन कर अल्लाह देखता है कि क्या इसमें तवक्कुल है, कि बंद दरवाज़ों को देखकर भी उम्मीद का दामन थाम कर मुझे पुकारता है, और इतना यकीन करेगा कि ये वक्त तो मुझ पर आर्जी है, सिर्फ और सिर्फ आजमाने के लिए। और जब आप इसकी रज़ा में ये भी कर गुजरते हैं तो फिर वो रब आपकी रज़ा के लिए कुन फरमाता है। अल्लाह ताला इन दुआओं को कभी नहीं भूलता जो आपने इसकी रज़ा के लिए कुर्बान किए, अपने नफ्स को मारा और अपनी ख्वाहिश को कुर्बान किया होता है। अल्लाह के लिए जो खो दिया जाए ना, वो कभी भी कम नहीं होता, वो अल्लाह की रज़ा के लिए कुर्बान होगा। अपनी आजमाइश से निकलने के लिए ये अमल ज़रूर करें।
سورہ طلاق میں اللہ تعالیٰ فرماتا ہے اور جو کوئی خدا سے ڈرے گا وہ اس کے لیے نجات کی راہ نکال دے گا اور اس کو ایسی جگہ سے رزق دے گا جہاں سے اس کا گمان بھی نہ ہوگا، اور جو اللہ پر بھروسہ رکھے گا تو وہ اس کو کفایت کرے گا۔ اللہ اپنے کاموں کا جو وہ کرنا چاہتا ہے وہ پورا کر دیتا ہے۔ اللہ نے ہر چیز کا وقت مقرر کر رکھا ہے۔ ماشاءاللہ، سبحان اللہ، کتنی بڑی تسلی ہے یہ اللہ تعالیٰ کی طرف سے، کتنا واضح اللہ نے ہمیں سمجھا دیا ہے کہ کوئی بھی انسان ایک حد تک تسلی دے سکتا ہے آپ کو، لیکن اللہ جو فرما دے وہ بتا دے وہ اٹل ہوتا ہے، اور جو اس کی بات پر عمل کرے گا وہ تو ضرور ضرور پا جائے گا۔ کچھ بھی پانا ہے اگر تو بس خدا سے ڈرتے رہنا۔ یہ ڈر تو پیار کا ڈر ہے، اس میں ہماری زبان، دل، خیال، عمل سب شامل ہوتا ہے۔ آزمائش کی گھڑیوں میں لوگ آپ سے کچھ غلط بات کہہ دیتے ہیں تو آپ کو اس وقت برداشت کرنا پڑتا ہے، صبر کرنا پڑتا ہے۔ لوگوں کی باتوں سے کبھی کبھی انسان کے اندر آزمائش کے وقت میں بہت زیادہ نیگیٹیوٹی پیدا ہو جاتی ہے، ایک ڈر سا پیدا ہوتا ہے۔ تو اس وقت آپ کو اپنے آپ سے یہ کہنا ہے کہ یہ بھی اللہ تعالیٰ کی ایک حکمت ہے مجھے آزمانے کی۔ ایک دن آئے گا جب میں ثابت قدم بھی اتنا رہوں گا اور اللہ تعالیٰ میری مرضی کے مطابق حالات کر دیں گے انشاءاللہ۔ اگر آپ قرآن پاک کی ایک آیت پر بھی عمل کر لینا تو وہ آپ کو رزلٹ ضرور دے گا۔ کلام پاک کی طاقت ہی ایسی ہے کہ بند دروازے ایسے کھلتے ہیں کہ انسان دیکھتا رہتا ہے۔ اللہ نے اس آیت میں فرما دیا ہے، اللہ اپنے کام کو جو کچھ وہ کرنا چاہتا ہے وہ پورا فرما دیتا ہے۔ تو آپ کو بے فکر ہو جانا ہے۔ جو بھی اس فکر میں ہے کہ راستہ نہیں بن پا رہا ہے تو ساری بات اللہ کے کن کی ہوتی ہے۔ جب وہ کن فرمائے گا آپ کا کام ہو جائے گا، آپ کی زندگی میں راستے بن جائیں گے، آپ کی دعائیں ایسے ظاہر ہوں گی آپ نے سوچا بھی نہیں ہوگا۔ مایوس نہ ہو بھی اور دیری سے کبھی مت گھبرانا، کہ اللہ پاک قرآن پاک میں یہ بھی فرماتا ہے کہ اس نے ہر چیز کا اندازہ مقرر کر رکھا ہے۔ بس اللہ تعالیٰ تو اپنے بندوں کو سمجھا رہا ہے کہ جو کچھ بھی اس کی زندگی میں پریشانیاں اور مشکلات ہیں، جن بھی خواہشات کے پیچھے وہ چل رہا ہے، جاری ہے اپنے وقت پر۔ اللہ نے ایک سسٹم بنایا ہے، ایک نظام بنایا ہے، ہر چیز اس کے نظام کے تحت ہوتی ہے۔ آپ کا کام ہو جائے گا، لیکن اللہ کی پلاننگ کے ساتھ جس طرح اس نے بہتر کرنا ہوگا، جس کو آپ کی اور میری عقل نہیں سمجھ سکتی۔ تو ہمیں بس ایک نشانی یاد رکھنی ہے کہ جو دعا آپ لوگوں کو عطا ہوئی، دل میں اس کی طلب آئی، اللہ انتظار کرواتا ہی تب ہے جب اس نے آپ کو عطا کرنا ہوتا ہے۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ وہ ہم سب کو اس کے راستے کو سمجھ کر اس کے راستے پر چلنے کی توفیق عطا فرمائے، آمین۔ جزاک اللہ۔